कल तूं पिंग ते रुनी पई, कई महिल सोफे ते वेठी, कई महिल बंगले खे घुमी पई, कमकार बि कंदी या न? मां त छा तूं हिन घर जी नौकराणी आहीं? नौकराणी थी रह, मालिकाणी बणने जी कोशिश न कर, समझी? वारिस छा थो चईं तूं कामोरीअ खे? कामोरी हिन घर जी? ही हिन घर जी नौकराणी आ। हिकु ॻाल्हि ॿुधी वञ मुंहिंजी, नौकराणी, वारिस तुंहिंजो जादू जेको मुंहिंजे वालदेन ते हलियो सो हलियो, बाक़ी न जादू जो टोड़ हाणे मां कढी छॾियो आहे। वारिस तूं अहिड़ो कुझु न कजांइ जो बाद में पछताइणो पवई। अमा साईं, असां मां केर बि कोन पछताईंदो, पछताईंदी त हीअ। मूं ग़लति कयो, ॾाढो ग़लति कयो। जो हिकु शैतान जी चुच ते मूं मुंहिंजा सभु रिश्ता नाता टोड़े छॾिया। मां ॾोही आहियां, मां ख़तावार आहियां, मां गुनहगार आहियां। पंहिंजी मां जो चुप पग जी लालच में मूं पंहिंजी मां सां मर्द जे मथे जो शान हूंदी आहे, ऐं ठहंदी बि मर्द जे मथे ते आहे, औरत जे मथे ते न। ऐं राज भाग जो वारिस मर्द हूंदो आहे, हिकु औरत न। तारीख़ जा पन्ना पढ़ी ॾिस वारिस खान, औरतुनि तख़्त संभालिया आहिनि। हे त ॻोठ जो राज आ जेको मुंहिंजो सरमायो आ। मां नथो मञां हिन दस्तूर खे। त औरतूं पंहिंजे मथे जूं पोतियूं लाहे पगूं पाइनि ऐं राज भाग जे तख़्त ते वेही रहनि। इहा पग ऐं ही राज मुंहिंजो मूरसी मिल्कियत आहे। बाबे हाकिम खान जी जायदाद मिल्कियत ज़मीन जो वारिस मां आहियां, त पग धरींदो मां आहियां, मां। भुल आहे तुंहिंजी, छो त मां अञा जीअरी वेठी आहियां। मां तोखे जायदाद ऐं मिल्कियत मां बेदख़ल करे छॾियो आ, त पोइ कहिड़नि पेरनि सां हेॾे मोटी आयो आहीं? हिननि पेरनि ते मोटी आहियां मां, हिननि पेरनि ते बाबा जी पग हासिल करण लाइ। बाक़ी न ॻोठ वारनि खे मां पंहिंजे पेरनि जी जुती सम्झंदो आहियां। शराब जो नशो इंसान के बेकार ही अफसी बनाए छॾे थो, पर शराब जे नशे में एतिरो सुरूर आहे जो हिकिड़ो कम बहितर करे थो, जो ज़िंदगी में पंहिंजी कयल ग़लतियुनि, नादानियुनि ऐं रिश्तनि जो एहसास ऐं पछताव ज़रूर ॾियारींदो आहे। पर पोइ बि शराब पीअण वारे खे शराबी सॾिबो आहे। पर जेको शख्स तकबर, गुरूर, अना ऐं लोभ लालच जे नशे में धुत अंधो थी रत जे रिश्तनि जो वेरी बणिजी पंहिंजा सभु रिश्ता नाता टोड़े छॾींदो आहे, उन इंसान खे शराबी न पर शैतान सम्झो वेंदो आहे।
शैतान ऐं उहो शैतान किरदार आहे सालार खान जेको इंसान न पर शैतान आहे शैतान